जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चला एक नजर डालथन बिहनिया के 10 बड़े खबर म। भूपेश सरकार के बड़े फैसला, प्रदेश म आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ सहायिका मन ला सेवानिवृत्ति के उम्र 62 ले बढ़ा के 65 करे गइस। आज छत्तीसगढ़ दौरा म रही मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल अउ भगवंत मान, बस्तर जिला म चुनाव रैली ला करही संबोधित। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह बिहार के मधुबनी म एक रैली ला करही संबोधित। शाह के ए साल के ए छठा दौरा हवे। दिल्ली के राउज एवेन्यू कोर्ट म डब्ल्यूएफआई के पूर्व अध्यक्ष बृजभूषण ऊपर छह बालिग पहलवान के यौन शोषण आरोप के खिलाफ आज होही सुनवाई। बारामूला के उरी हथलंगा इलाका म सुरक्षा बल अउ आतंकी मन ले मुठभेड़, एक आतंकी ढेर, दू के तलाश जारी। हैदराबाद म आज सीडब्ल्यूसी के बैठक, चुनाव ला लेके बनही रणनीति। निपाह वायरस म केरल के कोझिकोड म सब्बो शैक्षणिक संस्थान 24 सितंबर तक बंद करे गइस। लखनऊ के आलमबाग के रेलवे कॉलोनी म एक मकान गिरिस, लइका संग पांच लोगन के होइस मौत। गुजरात के खेड़ा म शिवजी के यात्रा ऊपर पथराव के बाद दू गुट म होइस तनाव। भारत अउ श्रीलंका के बीच रविवार के कोलंबो म एशिया कप के फाइनल मुकाबला खेले जाही। अइसने तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।